खबर छत्तीसा म आगू बढ़बो, बात करबो जांजगीर के। जांजगीर जिला के अंतर्गत खबर ये आवत हे कि इहां यात्री मन के द्वारा ट्रेन म हंगामा करे गए हे। तो आप मन ल बताथन, जांजगीर जिला के अंतर्गत अकलतरा स्टेशन के ये पूरा मामला, जिहां रोज के अवैया जवैया यात्री मन ट्रेन ल रोक दिन। जो यात्री मन हे अउ जो टीटी हे, उंखर बीच म विवाद होइस हे अउ विवाद के बाद स्थिति अइसन आन पड़िस हे कि ट्रेन ल रोक दिए गइस हे। तो विजुअल के माध्यम से आप मन देख सकत हो कि कइसे यात्री मन हंगामा मचावत हे। यात्री अउ टीटी के बीच विवाद होइस हे। रोज के अवैया जवैया ये यात्री मन हवय। तो जांजगीर जिला के अंतर्गत अकलतरा स्टेशन के ये पूरा मामला हे, जिहां यात्री अउ टीटी के बीच विवाद होइस हे। विवाद अतका बढ़ गइस हे कि ट्रेन ल रोके के नौबत आन पड़िस हे। जांजगीर जिला के अंतर्गत अकलतरा स्टेशन के ये विजुअल आप मन देख पात हो कि कइसे यात्री मन हंगामा करे हे। यात्री अउ टीटी के बीच जम के हंगामा होइस हे, जेकर बाद नौबत अइसे आन पड़िस हे कि ट्रेन ला रोक दिए गइस हे। चला, ये बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर पंकज दुबे। पंकज, आखिर का अइसे बात हो गिस हे कि यात्री अउ टीटी के बीच अतका विवाद बढ़ गे कि ट्रेन ला रोके के नौबत आ गे? कौन सा ट्रेन रहिस हे? जी प्रकाश जी, मैं आप ला बता दंव, ये जो ट्रेन हवय तेन ह विशाखापट्टनम ले कोरबा जवइया लिंक एक्सप्रेस हे। जी। एमा जोन बिलासपुर ले, अकलतरा ले, जांजगीर ले कोरबा जोन डेली यात्रा करइया यात्री मन हवय, ओमन अपन पास ल लेके रिजर्वेशन बोगी म बइठे रहिन हे। एकर बाद वो टीटी के द्वारा एमन ला जनरल बोगी म जाए बर रहिस, त अकलतरा स्टेशन म एमन करा विवाद हो गे। अउ विवाद अतका ज्यादा बढ़ गे कि एमन ट्रेन के सामने आके प्रदर्शन करे लागिन, हो हल्ला करे लागिन अउ नारा लगात हुए ट्रेन ला कुछ मिनट बर ओमेर खड़े करा दिन। ओकर बाद जब ये सूचना ला वहाँ के जोन रेलवे के आला अधिकारी हे, तेमन सूचना पाइन, तेमन तत्काल मौका म पहुंचिन, मौका म पहुंच के जोन यात्री ट्रैक म रहिन हे, तेमन करा समझौता करा के, ये करके फिर ट्रेन ला रवाना करे गइस। जी पंकज, मैं आप मन से ये जानना चाहत हूँ कि ये जो ट्रेन रोके के मामला आघू आइस हे, तो रेलवे अधिकारी मन कना भी आप मन के बात होइस होही, तो रोज के अवैया जवैया यात्री हे, जिकर पास एमएसटी हे, का ओमन जो स्लीपर के जो बोगी हे, ओमा यात्रा नहीं कर सकय? अइसना तो टीटी मन के रहिथे कि जोन डेली पास हे, ओला लेके ओमन बोगी म सफर कर सकत हे, लेकिन जो टीटी रहिस हे, ओकर करा ये रोज के विवाद होत रहिस हे कि जो डेली पास के एवज म कई आदमी जनरल टिकट करा के रिजर्वेशन बोगी म चढ़ जात हे, तेकर नाम लेके टीटी मन अइसना कदम उठाइन कि ओमन ला जतका पास वाला यात्री रहिन हे या रिजर्वेशन, मतलब जो जनरल टिकट वाला भी जोन यात्री रहिन हे, ते सब ला जनरल बोगी म कराए के कोशिश करिस, तेकर से ओमन के बीच म विवाद हो गे। विवाद अतका ज्यादा बढ़ गे कि यात्री मन स्टेशन म ही एला ट्रेन रोक दिन अकलतरा स्टेशन म, अउ रोके के बाद नारा लगाए लगिन कि हमन साथ दुर्व्यवहार होथे करके, ऐसे करके। जी, तो ऐसे नजारा अमूमन हमन ला देखे बर मिलथे, टीटी अउ यात्री मन के बीच हंगामा होते रहिथे। तो अभी जो मामला आघू आइस हे जांजगीर जिला के अंतर्गत अकलतरा स्टेशन के, जिहां यात्री अउ टीटी के बीच जम के बहसबाजी होइस हे और बहसबाजी अतका बढ़ गिस हे कि ट्रेन ला रोके ल पड़िस हे। फिलहाल पंकज, तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो अभी छोटे से ब्रेक बर हमन रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।